असम के मुख्यमंत्री हिमंत बिस्व सरमा ह बिलासपुर में आमसभा ला संबोधित करिन अउ भाजपा प्रत्याशी के पक्ष में प्रचार में शामिल होइन। ए बेरा म हिमंता बिस्व सरमा के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में घलो असम के जैसन धर्मांतरण अउ लव जिहाद के मुद्दा गरमावत हे। उनकर कहना रहिस हे कि लव जिहाद ला यदि अभी नहीं रोके जाही, तो असम जैसे स्थिति छत्तीसगढ़ में भी हो सकत हे, जैसे कि असम के 12 जिला में आज हिंदू मन अल्पसंख्यक हो गए हें, काबर कि इहाँ रोहिंग्या मुसलमान अउ बांग्लादेश के मुसलमान आके ज्यादातर राज्य में कब्जा कर लिए हें। अभी ओमन के जनसंख्या बाढ़त जात हे अउ हिंदू मन के संख्या कम होवत जात हे। छत्तीसगढ़ में एकरे सेती धर्मांतरण अउ लव जिहाद ला रोके बर प्रयास करना बहुत जरूरी हे। अभी छत्तीसगढ़ में भी लव जिहाद का काम बढ़ने लगा, धर्मांतरण शुरू हुआ, अभी लव जिहाद भी शुरू हुआ। मैं तो वो दिन लुमड़ी में भी बोला, कवर्धा में भी बोला, देखिए, एक बार अगर लव जिहाद शुरू होता है, वो थमते नहीं है। हम लोग असम में इसके लिए भुगत चुका हूँ, हम असम में भुगत चुका हूँ। एक बार बांग्लादेश से अकबर आता है और रुकता नहीं है, वो आते ही रहता है, आते ही रहता है। एक बार धर्मांतरण शुरू होता है और रुकता नहीं है, वो होते ही रहता है, होते ही रहता है। और एक बार लव जिहाद शुरू होता है, वो भी रुकता नहीं है, वो आते ही रहता है, होते ही रहता है। इसीलिए भाइयों और बहनों, हमें फुल स्टॉप लगाने का हमारे आदत होना चाहिए। फुल स्टॉप लगाने का आदत हमें होना चाहिए, हमें सीखना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार आए के बाद धर्मांतरण अउ लव जिहाद ला रोके बर विशेष रूप से कानून बना के प्रयास करे जाही। ए कार्यक्रम में प्रदेश भाजपा के बड़े नेता पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।